नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आज पळया आयचे खबरो. कारवारच्या माजाळी गोट्टी बाग कृष्णा माळसेकर हेमचे तर्फेन दत्त जयंती उत्सव उत्साहात साजरो. कारवार तालुक्याच्या माजाळी गोट्टी बाग गाबितोडा हिंगा गेले 15 वर्षाच्यान दत्त भक्त श्री कृष्णा गोविंद माळसेकर हेमी प्रतिवर्षाप्रमाणे या वर्षाक 14 डिसेंबराक आपल्या निवासस्थानात श्री दत्त जयंती साजरी करून सकाळी अभिषेक, दनपारा महाआरती, तीर्थप्रसाद आणि दनपारा 1:30 वाजताना अन्न संतर्पणाचा कार्यक्रम यशस्वी रीतीन उत्साहात साजरो केलो. या उत्सवात हजारांशी भक्तांनी उपस्थिती लावून श्रीचे दर्शन घेऊन महाप्रसादाचा लाभ घेतलो. रात्री 10 वाजताना मनोरंजनाच्या कार्यक्रमात कृष्णा माळसेकर हेमगेल्या सौजन्यान बलभीम नाट्य संपदा मुडगेरी हेमगेलो नटसम्राट या मराठी नाटकाचे आयोजन केला. आज मार्गशीर्ष महिन्यात दत्त जयंती येता. प्रत्येक वर्षाक मार्गशीर्ष महिन्यात दत्त जयंती येता आणि ही दत्त जयंती श्री कृष्णा माळसेकर हेमगेल घरात हेमी मोठ्या उत्साहान साजरी करतात. आणि तसेच दत्तगुरुले ह्या कलियुगा भितर एक जागृत दर्शन असे साधू संतान सांगिल्लें आसा. तर हजारो वर्ष पहिल्या साधू संत हजारो वर्ष तेमी तपस्या करताले तरी सुद्धा तेमकां मोक्ष प्राप्ती मेळनाशिल्ली. पण ह्या कलियुगात साधू संतान अशें सांगिल्लें आसा की आज आमी देवाली जर प्रार्थना केली, खंयचे होम हवन घालीत जाल्यार ते आमकां सकाळी जर आमी कसले शुभ कार्य केल्यार सांजे तेजे फलप्राप्ती जाता. अशें कलियुगाचे एक म्हत्व आसा. तशेंच श्री दत्तगुरुले ह्या कलियुगा भितर एक जागृत स्थान आसा आणि प्रत्येक वर्षाक कृष्णा माळसेकर हेमी एक धूमधडाक्यान बरे उत्साहान हे दत्तगुरुले एक जयंती साजरी करतात. धन्यवाद. ह्या दत्तकृपेन हांव आज 15 वर्सां जाली दत्त जयंती करता. दत्त महाराज कृपा आसा म्हण हे मागे सारकें चल्लां. आनी हांव प्रत्येक वर्साक गाणगापूर कितले वेळ पडी वयता, देव दर्शना वयता म्हाकाच खबर ना. आनी हांव हे आज मागेले दारांत देवाची कृपा आसा आनी सगळे भक्तां मागीर ते दारांत पांय लागतात. हांव भाग्यवान समजिता. कितें म्हणल्यार मागेली आई वडिलांनी पुण्य रावतली आनी कितले अशी रावतली की देवाची कृपा दत्त महाराजांनी. आनी हांव कित्येक अशे लोक मागीर गाणगापूर गेल्ले आसा ते आनी वयता बीन. आनी देवा कडेन हांव मागता की मागीर अशेंच त्या प्रत्येक अशें मुखार सुद्दां देवान मागीर सेवून घेवची आनी ह्या सगळ्या भक्तगणांनी घेवन महाप्रसाद घेवन येवचो हीच मागेली विनंती. श्री गुरुदेव दत्त. कारवार जिल्ह्यात बुद्धिबळ म्हटल्यार चेस पार्क खेळाक उत्तेजन दिवसाठी चेस पार्क निर्माण. कारवार जिल्ह्यात बुद्धिबळ खेळ म्हटल्यार चेस खेळाक उत्तेजन दिवसाठी कारवार जिल्हा पंचायत वतीन कारवार जिल्ह्यात 3 कडेन चेस पार्क म्हटल्यार बुद्धिबळ उद्यानवन स्थापन करची कामगिरी पूर्ण जाला. बाल ते वयोवृद्धाक चेस खेळूक सुलभ जावच्या उद्देशान आकर्षक उद्यानवन सज्ज जातात. कारवार तालुक्यात चित्ताकुला,
कुमटा तालुक्यात हेगडे, दांडेली तालुक्याच्या आंबेवाडी ग्रामपंचायत व्याप्तीत या चेस पार्काची निर्मिती जाता। या उद्यानवनात चेस खेळासंदर्भाची कुतूहलकारी चित्राचे बोर्ड तसेच एक बाजून माचीकरण चेस कार्यशाळेची व्यवस्था उरतली। चेस खेळाबद्दल जनसामान्याक माहिती आणि खेळाचा उत्साह वाढवण्यासाठी ही योजना चालीक लायला असे जिल्हा पंचायत सीईओ ईश्वर कुमार कांदू हेमी सांगले। चेस पार्क ग्रामपंचायत व्याप्तीत जाल्ल्यान सगळ्याक तेजो लाभ मेळटलो। प्रत्येक पार्कात 15 ते 20 टेबल मांडून प्रति टेबलाक एक चेस बोर्ड उरतलो। दिवसाच्या खिंच्या वेळार सार्वजनिकांक चेस खेळूक अवकाश उरतलो अशें तेमी या वेळार सांगले। कारवार जिल्ह्यात कर वसुलाती अभियानात 1.52 कोटी कर संग्रहाची साधना। कारवार जिल्हा पंचायत सीईओ ईश्वर कुमार कांदू हेमगेल्या निर्देशना प्रकार कारवार जिल्ह्याच्या सगळ्या ग्रामपंचायत व्याप्तीत बाकी आशिल्ल्या कर वसुली बाबतीत विशेष प्रचार आणि जागृती बरोबर 2024-2025 सालाचे कर वसुली अभियान सुरू करून या अभियानात ग्रामपंचायत अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य आणि पीडीओ हेमगे सहाय्यान डिसेंबर 12 तारखेक सकाळी 7 ते सांजे 7 वाजतापर्यंत कर वसुली करून अभियान पूर्ण केले। 2024-25 सालाचो सगळो कर 23 कोटी 67 लाख बाकी असून या एक दिवसाच्या अभियानात 1,52,65,133 रुपये कर संग्रह केलो। हो कर कसलोच करदात्याचे दबाव घालनासतना करदात्यान स्वयंप्रेरित जावन दिलो म्हण या अभियानात भागी जाल्ल्या ग्रामपंचायत अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य आणि पीडीओ हेमका जिल्हा पंचायत अभिवृद्धी उपकार्यदर्शी हेमी अभिनंदन केला। दुचाकी चोराक मुद्देमाला सकट धरूक पोलिसांक यश। कारवार जिल्ह्याच्या येल्लापूर तालुक्याच्या जडगिनकोप्पा निवासी प्रकाश कृष्णा सिद्धी हेमी दुचाकी चोरिल्या आरोपाचेर पोलिसांनी चौकशी करतरेत आरोपीन रानात लिपोवन दवरली दुचाकी पोलिसांक दाखयली। डीवायएसपी गणेश केएल हेमगेल नेतृत्वात केल्ले तपासात सीपीआय रमेश हनापूर, पीएसआय शेडजी चव्हाण आणि इतर पोलीस कर्मचाऱ्यांनी भाग घेयलो। कारवार अरबी समुद्र आणि काळी न्हंयेचं संगम स्नान निसर्ग सौंदर्यान नटिल्ल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय। विद्यार्थ्यालय भविष्य घडोवचे विद्यास्थान अमृता विद्यालय। एफिलिएटेड टू सीबीएसई एप्लिकेशन नंबर 830173। एडमिशन सुरू असा। नर्सरी, प्री केजी, एलकेजी, यूकेजी आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू। प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले। विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॉरिडॉर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा आशिल्ले अमृता विद्यालय चित्ताकुला सदाशिवगड कारवार। अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598। मोबाईल नंबर 9480789670। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।